का एमआई खत्म हो गईले भैया, कब आई एमआई के अच्छा दिन। नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। एमआई के खातिर ई सीजन सबसे खराब रहल। 8 गो मैच खेलले जेमे से मात्र 2 गो जीतले और 6 गो में हार से हाथ मिलावे के पड़ल। पॉइंट टेबल पर नज़र डालब तो एमआई दूसरा नंबर पर दिखी, लेकिन भैया लास्ट से का ई उहे एमआई ह जे 5 बार आईपीएल ट्रॉफी जीतले बा। ई आईपीएल 2026 में बड़का बड़का स्कोर आसानी से चेस हो रहल बा। 264 बनावला के बाद भी टीम हार जाला। आजे देख, एमआई 243 रन मारले फिर भी हार ही ला पड़ल। एसआरएच आसानी से 18 ओवर 4 गेंदा में 249 रन मार के जीत लेहलस। भैया इस सीजन में पहाड़ जैसन स्कोर भी सकपका जाला। आप लोगन कमेंट में बताई कि का स्कोर करी जेकरा लोग पछाड़ न सके। हालांकि एमआई के तरफ से रेयान रिकल्टन 123 रन के भौकाली पारी खेललन। 8 गो छक्का के साथ 10 गो चौका भी जड़लन, लेकिन ई पारी पर पानी फेर देले एसआरएच के बल्लेबाजन। अभिषेक 45 रन के पारी खेलले, ट्रेविस हेड 76 रन के लाजवाब पारी खेलले, क्लासेन भी 65 रन के शानदार पारी खेललस। अभिषेक बबुआ तो ई 45 रन के पारी खेल के ऑरेंज कैप भी अपना सर पे सजा लेले बारे। आप लोगन से एगो अनुरोध बा कि अगर वीडियो अच्छा लगल होई तो एगो लाइक कर दिह आ चैनल के सब्सक्राइब कर दिह आ ई वीडियो के अपना भोजपुरिया समाज में जरूर फैला दिह।